वाह, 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 वाह। हाँ, मार बहू, मार बहू। हाँ, हाँ, हाँ। एला तो अच्छा मार। मार, मार, मार बहू। देखा तो, देखा तो। अच्छा, अच्छा, मार। समझा जा, मोर ऊपर चिल्ला मत, कतना खना नाक। ऐसे, ए ले, चल तो निकाल, चल निकाल के बड़े बड़े हाथ उठा, हाथ उठा। त मोर चेथी लचका देच। बहुत तो भाव बढ़ गया अभी, अभी। मोला तो मार के निकाल तू। हाँ, तो मोरे नाम में है। तो फिर साले हफ्ता में एक ही दिन बाजार लागथे गा। चले बने अच्छा एक हफ्ता के साग सब्जी ले आए। जाके देखो घर में काम करत कि नहीं। या, कोनो नहीं दिखत हे घर में। 10 बज गे, इमन कोनो नहीं। मैं मार्केट लागे, हफ्ता में एक ही दिन लगथे बाजार, ते में हफ्ता भर के सब्जी ले लेके, ये तो पता नहीं है। हाँ, काम इमन लगे, कौन है? ए पूजा! रुको जरा। दे दे, अच्छा। बैठ लो पहले। चला। कहाँ गई मन है रे? आवाज दे तक नहीं सुनत हे। कहाँ गए? ए पूजा! आप बताई मन रे, हैं? दूधी बाबा का आवाज दे, ए पूजा! का है? अच्छा। अभी सुनिस यार। का हो गया? यहाँ 10 बज गए, झाड़ू पोछा कौन का है? ये तो देखा तो पूरा गंदा अंगना, ये घर में घुसे दे, मोबाइल में वीडियो बनावत हवा। घर के काम काज कौन करी? हैं? ये दे, एक हफ्ता में एक दिन बाजार लगथे रे, एक हफ्ता के सब्जी लेके आया, साग सब्जी बनाई, खाना पीना के। ये तो घरे साफ सफाई नहीं होए, ये मोबाइल चलावत हे, भारी के हा। घर भर में मैं काम कर रही है, दिखता। ये तो मुहिल कहा थे, बाबा पतलू राम ला कहा थे अगा। का मैं तोर आँखी में काम चोटी दिखत हूँ का? अच्छा। आँखी मोर दिखत हे तभे तो बोलत हँव भाई। अंगना हे तो गंदा पड़े हे, झाड़ू लगा के मस्त से, ऐसे झाड़ू लगा दे रही थे। काला झाड़ू लगाई, मस्त सर सवर ले हे और मोबाइल चला के अच्छा। और गाना गावत। मैं तो नौकर हूँ का? गाना गावत हे, यहाँ वीडियो बनावत हे। और एक ठो बड़े बहू मा बपरी हे, घर में कमावत हे, वही खाना उना वही कौन हे, कौन हे? ओ हे, ओ खुद वीडियो बना, चल देखावा का? ए दई, ये तो जबान लड़ावत हवे, अच्छा। बाबा जगह। हैं? ओ खुद वीडियो बना, ए दई, समझे? देखत हस? वीडियो बनावत तको कहत हवे ये। तेला दे जग रखा। चल तो मोर देखा दे, चल तो, चल। वो दिन का कहा रहिस हे? कहाँ हे से घमंडी डोकरा ते अपन होके बोलत नहीं, ऐसे कहा तको कहा रहिस हे। चल तो मोर देखाबे तैं। तो चल ना डोकरा देखा तो, चल तोला। चल तू, चल तू, चल देखाबे, चल देखाबे तू। चल देखाबे तू, चल। मजा आएगा ना भिड़ू। चल तू बुला। चल बोल, दिखा कहाँ वीडियो बनावत हे। घायल लगी जैसे लगथे परघौनी लगी। आज ये देवा तको नहीं। का हो गे? काबर चिल्लात हस? यार। अच्छा। ई मन ला देख ले। सस्ता सवा के घर में घवा। गलम खराब हो गया। ये दे हफ्ता में एके दिन बाजार होथे, मैं बाजार एक हफ्ता साग सब्जी लेके आ गे। घर के कहीं काम नहीं करे। घर में घुसे मन मस्त वीडियो बनावत हे। वाह, वाह, वाह। और चाय बना के लाई से ला, चाय लावे से नहीं लात हो। वो बेटी एक झन बपरी हे, चाय बनावत होही। डोकरा पतलू राम सब्जी भी खाने के, जाके देखो का, ये मतलब वीडियो बनावत हे। कितना नाटक भी। का बताबे दादा, आजकल के जमाना बूझ गए। हमन तो एती वीडियो बनावत हन, अउ बाबू जावत हे मोर बेटी के घर के काम करवात के, कोई एकदम झगड़ा मत आई, चला जाबो। जाबो, चल। गलत कहा से, चाय बनी थी कि नहीं बनी थी? वाह, चाय बनावत हस बेटी, चाय? हाँ। अउ उमन कहाँ गए बेटी, हैं? तो जा काम करवावत हे, देखत हस। हाँ बाबू, मैं बनात हँव तोर बर चाय, बड़े भाभी ल भड़का के तो छोटे बहू ह लेगे हे वीडियो बनाए। अच्छा। देखत हस, हैं? मैं ह ये दे एक हफ्ता में एक दिन बाजार ले लगथे कि के बाजार गे रहे। एक हफ्ता में साग, भाजी, टमाटर, फूल गोभी, पाला, शिमला मिर्च सब लेके आए हँव। वो पेट पोट पोट करथे भूख के मारे, लस्सी हो गे। अउ मन ला देख ले, बेटी जगह मोर काम करवावत हे, अउ मन जाके वीडियो बनावत हे। का बताई मन ला रे? ए बाबू, चाय, हाँ। एक प्याली दमदार वाली, एक प्याली छत्तीसगढ़ वाली। हाँ, बने कर बेटी, वो गला ह खराश बन गे हे, चाय पीहूँ ना तो थोड़ा सा गला साफ होही। अच्छा। अउ मन कहाँ गे हे? हैं? बहू मन कहाँ गे हे मन? वीडियो बनावत हे अभी भी। हाँ। अब मोला एक हाथ से सुधार करवाए लगही। ले, अच्छा। थोकन महू पी लव एक कप चाय। दम वाली। चल बेटी, अब आए के बाद एक आधा प्याली पीबो। हाँ, अब एक चल काम बाबू, मोरो हाथ खजुवात मार। हाँ, अब चल बेटी, आओ, आओ। चल बाबू, मोरो हाथ खजुवात बिकट दिन होगे मार। चल मारबो। चल बाबू, चल। हाँ। वो हौदी महुदा मार रही अइसे, अउ आँखी अइसे बटे बटे के देखा, चल तो। चल बाबू, चल, मन बिकट नाचा। हाँ, नहीं तभी तो उठे नहीं। हाँ, चल, जल्दी चल, मार। चल। चल, वो वीडियो बनाबो दीदी। चल ना। चेहरा ला लागे झन कखरो नजरिया। देख तो दीदी, कैसे वो बाबू ह एकदम मार गुस्सा मारही लगथे। हाँ, ओकर बेटी ला अपन काम उम करत के हमर मन बर गुस्सा हो गे हवय। हाँ। दादा, चल भाग जन का वो। चल, चल, चल। काबर भागबो हमन, आ त आन दे, का चीज बर आथे देखबो। रुक इही जगह। हाँ, लेन दे। हाँ, देखा ना बाबू, देखा। जो बनावत हवा। हाँ। चल तो, चल तो बनाबो ए मन। चल, चल, जल्दी चल। नहीं लगाए, लगी लगा। हाँ। ये का तमाशा? बापू, वो बेटी ये कमावत हवय, अउ ई मन ये वीडियो बनावत हे, फोटो खींचत हवय। का बनावत? हाँ बाबू, मैं बाबू बर चाय बना, अइसे के कहत रहे, त चल ना वीडियो बनाबो, बाबू बर चाय बना लेबे, बाद में अइसे के मोला खींच के लाइस, मैं कुछु नहीं करत हूँ। तैं नहीं बनात रहे तो साथ में वीडियो? इही की चल तैयार हो के कम मैं अच्छा वाला साड़ी पहिरबे के किस त मैं बने तैयार हो गया हूँ। देखा था, तू माँ, ई मन हम जबान लड़ावत हे मोर जगह। देखा, एक हफ्ता म साले ले एके दिन लगथे बाजार के मैं सब्जी उब्जी लेके आए हूँ। तब मस्त बनाई के, ते तो मोर बापरी बेटी जगह बहू मन काम करवावत हे। अउ अपन मन हे आके वीडियो बनावत हे। या कहीं नहीं बोला, देख रे, हैं? ए, आ हे तो का कर काम नहीं करे का तो कितनी रात वाह, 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 वाह। देखत हस, मोर जग जबान लड़ावत हे, मोर बेटी लग कहत हे, हैं? अब बताओ रे, वो दिन तको मोर कहा रिसे, आज घमंडी डोकरापन नहीं बोल सके। तैं डोकरा मोर जग जबान मत चला, फिर तो मैं कतना खतरनाक बहू हूँ, तो जानच नहीं, समझे? जा, जा, तो मोर ऊपर चिल्ला मत, मैं कतना खतरनाक बहू हूँ, तो समझे, मैं कतना खतरनाक बहू हूँ। ऐसे का? हैं? ऐसे का? ए ले, चल तू निकल, चल निकल। तू बेला खाए बर खोजत, काम ना काज के कहीं चीज बर नहीं होवत। अउ तेन पोट पोट करत कहिथस पेट। अच्छा। चल ले ना वो रहन दे, बाबू ला काबर निकालत हस? घर में साग भाजी कोन लाई? घर के चोट्टी नहीं तो बाबू ला काबर निकालत हस? पैसा कोन दिही? ते आज काम चोट्टी समझे, तो मन नहीं दूँ का पैसा ला? चुपचाप रहे से तू मन धक्का निकाल के भगाऊ, चलो घुसो घर अंदर। भारी आपके मुंह करत हो। ये दे, मोर बहू मन हमर घर से निकाल दी, अब मैं कहाँ जाऊँ? हैं? हैं? मोर भूख लगथे, हैं? वो डेंजर बहू मोर मार मुरा के निकाल दी। अरे, घर तो मोरे नाम में, मैं अभी मजा आएगा ना भिड़ू। रुक, मैं बतावा, घर तो मोरे नाम, मोरा मार के निकाला थी पर, हैं? मोला ऐसे बार मार के निकाल, तू घर तो मोरे नाम में है। हाँ, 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 हाँ। गलत, गलत। तैं मोर बेटी जब काम करवात हस ना, चल वही तो पता ही। कहाँ है मोर बेटी? मोरे नाम में घर हवय, बिल निकाल, कहाँ मोर बेटी है? वो का जब काम का धाम करवावत है, अपन कहे छोड़। कहाँ है नोनी? कहाँ है मोर बेटी कहाँ है? ये तो मजा बताही। आ तू हो। कहाँ नोनी? आ तू, आ। ये ले, ये हा, मोरे नाम में घर है, अउ मुहिल बाहर निकाल देता, तोरे काम करा दे बेटी ले। ये है बेटी, ये तो हमें जब जबान चलावत हे इसे, हैं? तैं ले बताए ला। मोरे नाम में घर है, मुहिल खाए ला कहा दे इसे। हाँ। डोकरा सियान हो गे, तेरा कन्या उन्हें पुकार के है इसे कह के। हाँ, मैं केहेंव तब नहीं समझे, बाबू मत निकाल, बाबू लो घर ला। हाँ। सियान सामरथ ऐसे के, हाँ, तब तुमन करहा सब काम ला ओकर बांटा के ला कहा। वाह, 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 देखा तो। चल तो, चल ते माफी मांग, चल, चल, चल माफी मांग। मैं कैसे माफी मांगू? ए हो नहीं सके, ए कस माफी, मोर सैंडल तक नहीं मांगे माफी। ले ना वो माफी मांग ले, का हो? अच्छा। नहीं मांगो, समझे? अब बतावे के बता दे। चल माफी मांग, चल। मांग माफी, चल, चल। नहीं मांगो, ले मतलब नहीं मांगो। ओ दादा भैया बोलबे तो नहीं समझे, रुक मैं उठात हूँ। चल तो उठ, चल, चल मांग माफी मांग, चल। नहीं मांगो, बोल दे समझ। नहीं समझे कैसन ते, नहीं समझता है। चल मांग, चल मांग माफी। माफी कर दे। दीर्घायुष्मान मालिक। आयो रे माँ। चाय बनाबे, पीबो, हाँ। वाह बेटी, तैं बने मन के बात कहे के, मैं तो चाय बनवा दे, अउ थोड़ा सा मजाक में पी ला। चला, चला। ए घर के भी कुछु काम नइ होय। बाबू ओती जाके बइठे देखत होही, कतका समय चाय बनही त लाही, अइसे कि का देखी बिकट चिल्ला चिल्लाही। तो रुको जरा, सबर करो। अउ महारानी ह, चल तो टाइम हो गे त काम बुता करन लगा, संग मत करत हे नी। जाके बइठे देखबे बाबू ला आज बतात हँव ओकर चाल ला। अच्छा। अउ महारानी कहाँ हे त सुबह से दिखत तक नइ। चल पहिली बाबू बर चाय वाय बना दँव, तब फिर देखहूँ ओला का करत हे ते। देखहूँ ओला का करत हे ते। अभी मजा आएगा ना भिड़ू। कस ओ महारानी, मैं घर के सब काम कर रहेंव, तैं उठ के फैशन पारत हस, बइठे हस। अतना बार मैं काम करत हँव, त दिखत नहीं, मोर बाल मन झगरा होवत हे, तेला छोड़वावत हँव। अच्छा। तोर ए चीज ह जरूरी कि घर के काम जरूरी हे? बाबू सुबह चाय नइ पिए। मोर बाल जरूरी हे मोला। बाल जरूरी करत हस ना, देखबे एको दिन बाबू ल बताहूँ, तोर पूरा ठेकलिए कर दिही। तोर मुड़ म बाले नइ रही, तहन काला करबे, दिख जही। अच्छा। चल तो निकल ए जगह कामचोट्टी नहीं तो। वाह रे, अपन ह कामचोर हे, मोला कामचोर कहत हे। चल निकल। तो रुको जरा, सबर करो। रुक जा, तैं मोला कामचोर कहत हस ना, तोला बतात हँव। चल कोर, ले, कोर, कोर, दिन भर कोरत रही। कतका का कोरत हस ना, कोरत रही। चल, चाय बन गे, अब तोस भी लाके रख लेथँव बाबू बेचारा बर। चलो, चाय बना गे हे, ओकर आय से मैं जाके बाबू ल दे के आ जाऊँ। अच्छा। अइसे चाय ला मुही ल बनाए हे कही बाबू ह। तू समझा? बाबू, ए बाबू, चाय। हैं? चाय। हाँ, दे। ये। दे, पी लेथँव। जीना है तो पीना है। अच्छा। अच्छा लगे बाबू चाय ह? बहुत बढ़िया हे बहू, एकदम। हमर गाँव में ना एकदम तोर असन चाय कोनो नइ बनाय। जब ले हमर बहू, अच्छा। जब ले आए तब से घर के सब काम धाम ला करत हे। बड़े बहू काम काम नइ करत हे। हाँ बाबू, तभी टीवी देखत अपन बाल ला कोरत रहिस हवय, मैं गे त। अच्छा। बने दे, चाय दिस, घूम फिर के आवत ला ना, ये दे छोटे बहू मा त अंगना उंगना ला बहार के झाड़ू पोछा लिपाई पोताई कर ले देथे। ले ले बाबू, त चाय पी, मैं जा खाना बाना बनात हँव, अभी फिर ओकर लग गए बनात ल। हाँ, हाँ बहू। ले, अच्छा। तो अपन बचे हे तो। हाय, मोला कुछ काम करना नहीं हे, अउ जो जो चीज ला बनाही, तेन तेन ला लेके बाबू बस ला दूहूँ, अउ मोरे नाम होथे। अच्छा। तोस ला लइका मन खा देथे, तइसे लगथे। ओ महारानी कल कन के लेके होही, बाबू बेचारा चाय बस ला दा। ए देखे चाय कहाँ गए? थे ओ महारानी लेके पी दी, तइसे लगथे। कुछ काम बुता करे नहीं, सुबह से उठ के बइठे रहिथे, रुक जा, अब तोर मजा, अच्छा। बता। ओ जग चाय रखे रहे, बाबू बर बनाए, चल तैं पी दे आज। मैं नहीं जानँव कोई चाय माय ला। कहाँ हे तो जग के चाय हे? मैं का जानँव, हाथ गोड़ धर के रेंग दिस। हाँ, चाय हे, हाथ गोड़ धर के रेंग दिस। चल, तहूँ हाथ गोड़ धर के पर रेंग, चल। जा, अभी निकल। चायो खतम हो गे, बहू कहाँ चल दिस, दे लेग जातिस। चाय पिए हँव गा? अच्छा। बने लगिस, गरम गरम रहिस हवय, मस्त चाय रहिस। चल तो निकल घर ला। ये काय काबर के चेथी धर के निकालत हवय ये दे रे? चल निकल। काल हो गे रे, जंजाल हो गे ना। दिन भर बइठे बइठे इसना पाउडर लगा देथे, घर के कनी काम करत नहीं, दिन भर मोबाइल कोचकत रहिथे। चाय ला मैं बाबू बर बनाए, तेनो ला पी गे, बड़े बड़े ऊपर जबान भी चलात हे। ते मोर जबान चलावत हवच। इधर चेथी ल मार दे, चाक ला, ये दे। अपन के बड़े बड़े हाथ उठात हे, हाथ उठात। ते मोर चेथी ल लचका देच। बहुत तो भाव बढ़ गया अभी अभी। तोर अतेक के हिम्मत हे, मोला मत मार, रुक बाबू ल बतात हँव। ए बाबू, जा बता दे। ए बाबू, देख मोला कइसे मारे तोर सामने, मैं का खा दे दी। ए बहू, ए, का हो गे? अउ तो चुपचाप बइठे बइठे देखत हच। अउ तो बइठे बइठे धुंगिया देखत हच, मजा लेवत हच। अरे बहू, ए, ए, का बात हे? काबर वो चिल्लावत हस? बता तो, ए। चलो ला। ई दई, कइसे बहू, ए? काम काज करथे, कमात कमात सिहा के एकदम सुखा गे ते, ते मारत हस, हैं? देख ना बाबू, समझाए ला। मैं तोला नहीं कहत हंव, छोटे बहू ल कहत हंव। अच्छा। कमात कमात सिहर गे एकदम, अउ सुखा गे लकड़ी जैसे। यही ते मारत हस, तोला का, तैं खा पी लेस, बस टीवी देखत हस, आराम करत हस, ये कमात कमात सुखा गे। तैं खा, आराम करत हस, मोटा गे, नहीं? नहीं वाह रे जमाना, वाह रे सियान। मैं सब काम ला करत हंव, घर के काम धाम ला सब ला मैं करत हंव, चाय पानी तोला बना के मैं देत हंव, अउ एकर तारीफ करत हस। एकर आँखी नहीं दिखत, आँखी पोचवा हो गे, आँखी के रहते हुए भी अंधा हो गे। सब काम ला मैं करत हंव, दूसर के गुन गावत। ये तो मोर आँखी हवय दे, पोचवा हो गे। नमक हराम कहाँ के कतको काम कर। देखत हस बाबू, तोर बात तक ला नहीं मानत ओ ह। अउ मोला देख, मैं कतना तो इतना बात लेकर, अच्छा, कैसे कैसे मानता, ओला नहीं कहा। हाँ, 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 सही कहत हस बहू। तो उसमें जबान तक नहीं लड़ावा। देखा, जबान तक लंबा नहीं है अभी। हाँ, हाँ। ले जा बहू, मोर बर खाना उना बना, भूख लगत हवय। खा ले। मैं बनावा, भाई। हाँ, हो, जा, बना। देख नहीं, मैं बनावा खाना खात हे। ले जात हंव महूं, थोड़ा आराम कर दो रहा। तोर आँखी नहीं दिखत का रे का? मैं बाल ल कोड़त हंव, तेन जगह के इही कोती लाग बहारत हवस। ए जगह काम काज के जगह में तहाँ बाल करत हस। बहारहूं नहीं। तो ओती बहार न, मोर कुछ थोरे बहारबे। आज तो एला कैसनो करके घर से निकलवाना है। आन दे बाबू, तब बताहूं मैं एला कर खेल ला। अच्छा। यहाँ कितनो कर दी, इतना डोकरा नमक हराम हवय कि पूछ मत। ए जगह बहार बटोर के सब ल मैं साफ सुथरा रखत हंव। आही त का कही, मोर छोटे बहू कतका मस्त हे, बहार बटोर के रखे हे कहिके। यहाँ कतको काम कर दे, ओकर आँखी नहीं दिखय। छोटे बहू कतका काम करत, मस्त बइठे बिचारी ह। बाजार में बने सब्जी सस्ता सस्ता मिलिस हे, पालक उलक लाए हंव। अब जात हंव छोटे बहू जगह, मस्त मैं बनवाहूं सब्जी पालक के। अच्छा। बने। या, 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 वाह, वाह। देखत हस, इहाँ जेने बहू ल मैं बने कहत हंव, बइठे बइठे कंघी करत हंव, बइठे देखत हे, वो बड़े बहू बपरी हे बन, झाड़ू लगावत हवय। देखत हस, का जमाना हे का? रुक जा, मैं चल तो बतावत हंव, बतावत हंव मैं। वाह, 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 देख ले, वो देव का अपन आँखी से देख ले, तोर बहू कतका कमावत तेन ल। हाँ बहू, मोर आँखी खुल गे रे। जेने बहू ल मैं अच्छा हे कहत हंव, तेने बुरा हो गे, अउ जे बुरा हे कहत हंव, तेने अच्छा हो गे। ये बइठे बइठे देखत हे, बड़े बहू कमावत। वो दिन बहू, एकर कारण मैं तो बहुत बुरा भाग। हाँ। ये मार के चेथी ले कनपट ला तू हाथ बाहरी हे, बाहरी। तोर हिम्मत हे तो मोला छू के देखा। ये दे। अउ देखा हिम्मत ला अपन। कामजोर नहीं तो हिम्मत के बात कर। अब बता बाबू, घर के काम बुता सब ला कोन करथे? दिन चाय कोन बना रहिसे? बने करे हो, जो करना तेन कर ले। करथन, समझ गे, तैं कुछ नहीं कर। समझे रे, बता बाबू ल तैं। का काम ला करथन तैं? का काम ला करथन? कुछ काम नहीं करथन, समझ गे, चाय पानी सब चीज ला मैं बनाथंव। मैं बनाथंव। तुमन हा मुँहे मुँह में झगड़ा होथे, मैं जचा थे, कुछ खबर थे, हैं? वो बहुत पाची पाता घुंडी घुंडा एक चुंडिया होथे तो तुहू मन ला देखे मजा आथे। झगड़ा हो मजा आथे, हमू मन ला देखे मजा आथे। हाँ बाबू, सही कहा था। आ तो बता हम। हाँ, हाँ, हाँ। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम, वाह, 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 प्रेमानंद, वाह, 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 वाह। हाँ, हाँ, मार बहू, मार बहू, हाँ, हाँ, हाँ। एला तो अच्छा मार, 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 मार बहू। देखा था, देखा था। जुबान चला था, जुबान चला था, जुबान चला था। वाह, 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 वाह। रुका, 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 रुका बहू। महू गलती कर दे। रुका, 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 रुका। खा, खा। हाँ। रुका, रुका, मैं बतावा था। सुन ले बहू, जब बड़े बहू के काम धाम में ते मदद कर दे, नहीं तो दिखा तो वही तो वही थे। वो गाय के गोबर के चल तो जा कमाहूँ मैं, ठीक है? हाँ, चल अब फिर, आवा। समझ गए ना? सब्जी उब्जी ले आए।